Dear student, learn about the public health care topic of obesity. Obesity mustawayo au kam disease diet pajamane obesity laji au dasimang so para use ko jidai pajamane हम body चिकनते आला guts ini मोटा पशी obesity को तो एक मोटा a condition in which person become overweight due to excessive amount of body fat. हाँ condition चिपहारे के यो कैसे सुशी overweight शी मतलब चिढ़ावा weight रक्त ज़्यादा शी वज़न ये ज़्यादा शी तो दस को जमाने चिढ़ावा body के fat चिकन दे चर्बी चिकन दा आगे amount ज़्यादा शी jadi yogas te tahalo cekam body weight te hasishi sewashi khuda se poja body ke cekam fat te dage amount de use ki yani fat parak de zyada use ki fat parak de zyada use ki yani lipid parak de use ki na hai poja bane dage cekam body dage hasishi overweight shi yani dawa cekam cekam normal weight na hage na zyada shi na hai tam poja vayu obesity. Body mass index. Body mass index means what? Jikala dayaukas. Jikala body mass rosi mo BMI. 18.5 na dapat BMI kamshi. Di dapat yang warga underweight yang weight tidak kamzor biar kamu cita so wara das use ke wara healthy wara lipid wara cista sisi sehat jadi cista ini cikam weight terang siwashi us jika ada kesalahan 18.5 to 24.9 BMI 18.5 to 24.9 permeans की राशि नब्बे मनवा में चिदार का चेहरा नॉर्मल है हेल्दी बिल्कुल आवाज़ चिकना देखोस BMI 18.5 to 24.9 राशि नदाह बॉडी बकम सब कुल ब्यूटीफुल बिल्कुल ब्यूटी बख्तारी और बंदसी स्मार्ट बख्तारी चिकला कार की एक्टिव वही नाराज़ पकीनी जब चलेगा पराग बिल्कुल मजदार की मतलब चिकन को टाइम पर टाइम और एक्सरसाइज के प्रॉपर एक्सरसाइज के बॉडी मेंटेन करना कम टाइम में ज़्यादा BMI 18.5 to 24.9 यदि बिटवीन की 10 से ज़्यादा नॉर्मल हेल्दी पर्सन है उसके ऊपर से BMI चला 25 to 29.9 permeans करा द ओवरवेट Double सेवा टिशू आदम में नॉर्मल टिशू नहीं 80% टिशू आदम में ओवरवेट टिशू और बता सकते सारे चिदावा चिकन BMI ना 30 ना एवोशन 30 ना जेकशी नबिया है तो वो चिदा कस obesity यानी obesity टिशू उस दा BMI को इसका मालूम हुआ यो फार्मूला बॉडी मास इंडेक्स दाउन ना डबल body basing मालूम जमा आए बस रुपया से करो कुछ मंगा वेट गुरु मुझे मंगा से करो कुछ इसरे मंगा हबल बॉडी मास इंडेक्स को मालूम जम का हबल जान का तो कुछ मंगा दमंगा चिकन बॉडी ना चिकन हेल्थी आसिंग करे निमंग नॉर्मल के रहे या ओवरवेट के रहे या अंडरवेट या ओबेसिटी करे नमंग को का चिकन हबल BMI मालूम BMI इसमें मालूम अगर पर फार्मूला BMI is equal to weight by height weight means that हम kg के रूप में height चीज़ आप होगा मीटर स्क्वायर उस पर एग्जांपल जो हमारे मालूम करना हमारे चिकन weight क्या है 65 kg ठीक है height चले
यानी 5 feet and 6 inches. Masuk which BMI is equal to 65 divided by 5.6. Uzgur 5.6 millimeter. Zaka tidak maksudnya feet gitu, tapi semua tidak meter yang berbuat. Sekarang kemarin mana cuma 1 foot ki dan 1 feet ki 0.305 meter. Jika 1 foot ki 0.305 meter की रूपा 5.6 feet चिपी बाइक बसों रमेट करते हैं मुंबा 5.6 feet चिपी अनुसूक मल्टीप्लाई को 0.305 nanti nama salah sih dia nama lagi salah 1.708 देखा दस तोड़ दस हाइट तोड़ गई मतलब मीटर तोड़ हाइट या मीटर तोड़ गई मंगा हाइट की चिकन के मुंगा बराबर हो जाएगा 5.6 feet के न मंगा मीटर का 1 point इनको 1 feet के 1 foot की 0.305 मीटर की नता 1 के मंगा 5.6 और 5.6 पलावा मंगा 0.305 मल्टीप्लाई को बनेगा 1.708 that equation 1.708 itu sudah meter square meter square ini square मतलब जो 1.708 चलेगा डबल मतलब 1.708 डबल और 1.708 की मल्टीप्लाई करते हैं मंगो 1.708 और 1.708 की मल्टीप्लाई मतलब है जैसे that was square square मतलब चिन्ह इंसान बबेरे से तो मल्टीप्लाई है नदी ने बनाया 2.917 मीटर 2.917 मुझको BMI चाहिए अब ऐसे 65 divided by 2.917 बिहार 2.917 चाहिए ये 65 पर 2.917 दूंगा डिवाइड करूँ तो दिन हम सरराशि ये सरराशि 22.28 jika 22.28 lah mengumpul itu jika 22.28 kam saya kira nusku raha 18.5 lah under नदी मतलब चिकन नदी नदा अंडर वेट मतलब उसमें 18.5 24.9 चला है हम उसको पूरा 22.28 चला तो दराजी पार्टी जाएगी यानी ना पार एंड हीट की दराजी बिल दराजी चिकन between 18.5 to 24.9 दराजी दूसरे आरामंगा sekian ना तो चिकन वेट के चिकन उसके बॉडी दा बिल्कुल नॉर्मल है हेल्थ नॉर्मल है एक्टिव बस दिलना से वरा के अलग प्रकार की नोला वरा कमल प्रकार की बस ते सिंगर ने बिल्कुल ठीक थे तो शो इंग्लिश के मेरा शिवा से दाना उनका दूसरा 22.28 सरल है दाना सो शो दाना हां दाना को भी माइंड उसमें that disease causes मतलब चिपको obesity causes समझ रहे eating more calories than one so मंगहा फराक को चिपहावे कि calories ढेर ज्यादा एनर्जी ढेर ज्यादा नो हाँ एनर्जी चिदा ये मतलब चिकन मंगल फराक को दाई मंगल योहान दियो ब्लेंड थायराइड समझोगे पैराथायराइडिज्म अक्सर दा चिकन मेटाबॉलिज्म की कैपेसिटी स्पीड अप गई
نو خوراک دې ته کې خوراک نو هغه چې کوم خپل کار کنه دا په دې سره خپل کار کوي نو کې هایپوترمیا هایپوترمیا هایپومی کم نشي یعنی هغه میټابولیزم کم کار کوي نو سب چې کوم دا خوراک کړی هغه خوراک چې نه وي چې جوړ شي اوس راځي انرژي په ګټل کې مطلب چې اوستا باندې کې میټابولیزم وشي خدا سره خوراک چې اوستا باندې کې میټابولیزم وشي او هایپوترمیا شي نو هغه خوراک چې شي چربي جوړ شي هغه اوستا چې کوم باندې دا اوس شي او به شي مطلب چې دا باندې سره زیاده راشي ویټ پر سیوا شي لیګ ایکسرسایز یو کس چې هغه خوراک کوي او ایکسرسایز نه کوي یعنی ایکسرسایز کول ډېر زیات لازمي دي عام چې کله موږ ډېر ایکټیو وو چې کله یو کس چې واکینګ کوي واکینګ دا هم ایکسرسایز دی چې کله خوراک کوي او واکینګ کوي یا داسې کسان چې خوراک کوي ورته شي سم دا غي سره هم دا په باندې کې کوم میټابولیزم دی کم کیږي ونی شي نو بیا چې کوم خوراک اډار ډېر کړی او ستا باندې چې کوم میټابولیزم اکټیویټي دا هغه ونی شي نو چې کوم خوراک دا اسه شي چربي ته کنورټ شي لیپټ ته کنورټ شي نو یې ستا باندې ویټ سیوا کوي بل دې کار سرکار کوم فیملی انهیریټنس دا څنګه څنګه ویلي چې هغه دا خوراک کم کوي او دا فیملی څنګه جینټیکلی دا جینز دی هغه کې چې دا په وجه باندې دا باندې چې کوم د هغه سره غټه نه دا فیملی انهیریټنس جینټیکلی یو پرابلم دی هغه کې دا پرابلم څنګه دي چې هغه کې دا کوم میټابولیزم اکټیویټیز دا سلو کی تو شو هغه کې میټابولیزم اکټیویټیز سلو کی دا هغه په وجه باندې دا هغه باندې سره هغه اورویټ دی ٹھیک شو سلو میټابولیزم کنزیوم less energy and store extra energy as food. خوراک کی میټابولیزم ډېر کم کیږي سلو کیږي دا هغه په باندې راځي چې کوم ډېر انرژي دا راځي ایکسترا پاتې شي او په دې پاتې شي چربي جوړ شي هغه د باډي ویټ سره سیوا شي لایف سټایل کوم ان هیلثي ډایټ خوراک کې ان هیلثي ډایټ دی لیپټ خوراک دی فیټي خوراک دی سلو میټس unhealthy diet lead to calories consumption chicken liquid calories and liquid quantity well leg exercise can be hypothyroidism hypothyroidism chicken thyroid hormone di awasya ki high hoshi ye hypo matlab kam shi no thyroid da kar de che 10 chicken metabolism de high speed kam pe yani thyroid hormones da kar pe चीज़ों बॉडी कम मेटाबॉलिक एक्टिविटीज की कम मेटाबॉलिज्म की हास की स्पीड अप गई उदा हाइपोथायरॉयडिज्म की मेटाबॉलिज्म एक्टिविटीज स्लो की इंटेक ऑफ स्टेरॉइड्स एंड मेडिसिन also संगति चाहिए स्टेरॉइड्स और मेडिसिन यूज की डबल बॉडी वेट्स और स्टेरॉइड शिला तमंग बॉडी द बैक्टीरिया से नुकसान की होगी causes hormonal distancing or lack of sleep and stress अगले आओ स्लीप चेयर कम करी दाई पे जवाब से लगे चिकन बॉडी वेट या और वेट की मतलब चला सेवा की वेट सेवा साइन एंड सिम्पटम्स भी गेन ऑफ वेट सेवा की ब्रीथलेसनेस चिकन से रेस्पिरेटरी सिस्टम में ब्रीथिंग सिस्टम में आगे किस तरह से एक कमी राशि मतलब जी ब्रीथिंग प्रॉब्लम किस तरह से फिर ब्रीथिंग कंट्रोल राशि ना बताऊं बॉडी से वेट से होती है डिपोजिशन ऑफ फैट इन एरियाज लाइक हिप्स thighs breast neck and abdomen inicial as que hemos muito bem que tem que ser de cara a body se vai que tomar a mala e o body que com weight da se vai que normal lagi chicken of fat which weight se vai but breathlessness da chicken da breathing के प्रॉब्लम राशि ना ऐसा da उनको लेके उस sweat से vai कि deposition of fat in like hips thighs breast neck and abdomen pada rakam je hips की thighs breast neck and abdomen pada areas किसी da उसको da obese को की da overweight की ये दस की घट सी बल complication मतलब क्या है
مس کو چې یو ډیزیز نه دی دا چې کله یو کس overweight شي ویټ اګریسیو شي نو دا موږ اوبیسیټي وایو چې کله اوبیسیټي راشي دا نور ډیزیز بیا راځي شي نو کمپلیکیشن مطلب چې کله یو ډیزیز دی یو پرابلم دا وایي که نور پرابلم انټر دا کمپلیکیشن شي نو هارت ډیزیز چې کله یو کس سوي اوبیس وي دا موټا وي هغه د هارت ډیزیز راځي ځکه راځي چې یو هغه څه دی اټ شوی دی هغه باندې کې لیپټ رسېږي یعنی فیټ رسېږي نو هغه څنګه کوم چې دا وینس دی آرټریز دی دا نریش پتلا شي تین شي تین دا ځکه ولې کېږي ځکه کېږي چې کوم دا لیپټس دی فیټس دا راغلي دي په دې آرټریز وین باندې سره آرټریز نه چې دا نریش نو هغه ټایم چې کوم دا بلډ فلو کوي نو هغه ډېر تیز دی نو هغه د هارت پرابلم راتلی شي سټروک په دوام راتلی شي او دغه چې کوم بي پي دا خو مخامخا سوي تیز دی مطلب دا بي پي های کېږي بل هغه سپیریچوال پرابلم هم راتلی شي او سرټن کینسر چې کوم داسې کوم ټایپس اف کینسر دی هغه دوام راتلی شي او بل موږ وایو که نه چې کله موږ وایو کولسټرول لیول کوم سیوا کېږي نه کولسټرول لیول خامخا سیوا کېږي 20% کې یعنې چې کوم هغه چې ډي دی های ډینسټي دی پروټین دی نو چې کله ایچ ډي ایل سیوا شي تا باندې کې تا د بس شي د هارت اټیک چانسز دي او هم سره کېږي نو چې کله بس اوبیس وي غټ وي هغه د هارت اټیک چانسز هم سیوا وي prevention and treatment remember the obesity prevention से तो और treatment कैसे दो इन इलाज और रोकथाम में है वो दिन वासी दे जाता मेडिसिन निष्ठा और चिकन दा हाई को दर्द ने दे पर असना से स्टार्ट दूसरा कार्य ची एक्सरसाइज रेगुलर एक्सरसाइज तो बाद में सारा चिकन वर्जिश किया हम दाई सारा हम बॉडी जितना ने आपको सीना लगी मतलब चीज को चर्बी और सब कमी की फाल में हेल्थ की फिटनेस चिकन खराब करो नो हेल्थ के बाद कोई मेरा बता रही होगा लेबर टेलर न्यूज़ को कार्बोहाइड्रेट बीट न्यूज़ को लेबर टेलर न्यूज़ को मेंटल वेट रेगुलरली बी कंसिस्टेंट ini मुझे पता है होगा चिकन एक्सरसाइज को अवश्य को हमारे को सकते ता जना चिकन होगा यो रोज को भी हम के रोज के और बे रोज को भी के ना बिल्कुल रेगुलर को zaman बॉडी चिकन का बिल्कुल मेंटेन नरम कम टाइप का मतलब भी obesity तासे सो क्वेश्चन है कि obesity दा कम सिस्टम सारा बिलोंग करे दा बिलोंग टू डाइजेस्टिव सिस्टम digestive system सारा दा बिलोंग करे डाइजेस्टिव सिस्टम में जो obesity कम यो सिस्टम सारा बिलोंग करे अब डाइजेस्टिव सिस्टम सारा बिलोंग करे नलन में सुनी ने obesity बारे में obesity singa razili au da बीमारी दी हम खपल बा चिकन बॉडी मास इंडेक्स थी हम सिंग और हम ने तो कुछ बॉडी मास इंडेक्स दा संग तो शो नो सो कुछ नहीं है